दी नासी एक बाटे दुनोला मरिया जिया बेटी लाख बरिस जिया बेटी लाख बरिस। जिया बेटी लाख बरिस जिया बेटी लाख
पंडित वादमा ये छठी मैया पढ़ल पंडित वादमा सबवा बैठन के बेटा मांगिले गुड़वा गबन के पतो ये छठी मैया सुनली अरजिया हमारे छठी मैया सुनली अरजिया हमारे गिरना सूरज बाबा दिवाई पुकारे कितना अरजिया बा रउआ दुआरे सबे बाटे रउरे ध्यानवा मन में ललसा बहुत मन में ललसा बहुत छठी मैया आई तू अंगनवा मन में ललसा बहुत मन में ललसा बहुत गह गह गमती भवनवा मन में ललसा बहुत मन में ललसा बहुत कठिन रात जरेला रे कोसिया परत कठिन रात जरेला रे कोसिया आई है अदित होत भोर हे छठी मैया आई है अदित होत भोर
गाछ लटके आई आजू हमरो दुआरी छठी मैया हरदी मुरैया धरतिए से बोले हमरो के लीना अकवारी छठी मैया के कर आस धरला रे कोसिया के कर आस धरला रे कोसिया करिले अरज कर जोर हे छठी मैया करेले अरज कर जोर। ससुरावा बनला रहे सबा के रहे सब लोग खुशहाली छठी मैया गोदिया भरला हर माई के ललनावा तिरिया सुहागिन भागशाली छठी मैया अतने रोज करला रे कोसिया अतने अरज रोज करला रे कोसिया आवे ना नयनवा में लोर ए छठी मैया आवे ना नयनवा में सदिया वो दुलरिया छठी मैया दीना आशीष छठी मैया दीना आशीष एक बाटे दोनों ला मयरिया जिया बेटी लाख बरिस जिया बेटी लाख बरिस। सास ससुर मामू माइला करिह ननद देवर भाई भौजाइल करिह सास ससुर बाबू माइल करिह ननद देवर भाई भौजाइल करिह ननद देवर भाई भौजाइल करिह ससुर असनैहर नगरिया छठी मैया दीना आशीष
छठी मैया दीन आशीष। अपने हमाई हमर दोनों परिवार हो, नैहरे के पोसल बाटे देहिया हमार हो। अपने हमाई हमर दोनों परिवार हो, नैहरे के पोसल बाटे देहिया हमार हो। नैहरे के पोसल बाटे देहिया हमार हो। ससुरा के तन पर बासड़िया, छठी मैया दीन आशीष, छठी मैया दीन आशीष। रहे खुशहाल दोनों बेटिया दामाद हो, बेटवा पतोहिया के राखी आबाद हो। रहे खुशहाल दोनों बेटिया दामाद हो, बेटवा पतोहिया के राखी आबाद हो। बेटवा पतोहिया के राखी आबाद हो। दे दिए गो आखी के पुतरिया, छठी मैया दीन आशीष, छठी मैया दीन आशीष। पुतरा सदियबो दुलरिया, छठी मैया दीन आशीष, छठी मैया दीन आशीष। एक के बाटे दुनला मैरिया, जिया बेटी लाख बरिस, जिया बेटी लाख बरिस। बरखा हर घड़ी भरोसे तो हर छाँव के, जब आवे कवनो विपत्तिया अइलू बन के सहाय।
छठी मैया तुम्हारी सानेहिया, नाही अचरा समा, खोई छामे बन्हालो आशीषिया, जिया खूबे अगरा, जिया खूबे अगरा। ठेकुआ खजूरिया बनवली सफर के, पारतानी ऐसे के इची को ना भर के। ठेकुआ खजूरिया बनावली सफर के, परतानी ऐसे के बीच को न भर के, बीच को न भर के। सरधा में तुम्हारे सोनाइल, कोसी गजबे भराय, कोसी गजबे भराय। छठी मैया तोहरी सानेहिया, नाही अचरा समाय, नाही अचरा समाय। नदिया की माटी से बेदिया बनवली, हीरा नारियरवा से घाट सजवली। नदिया के माटी से बेदिया बनवली, तेरा नारियरवा से घाट सजवली, घाट सजवली। संझा पराती सूरज दे, तो हे अर्घ दिया, तो हे अर्घ दिया। छठी मैया तोहरी सानेहिया, नाही अचरा समाय, नाही अचरा समाय। छठ पूजा पूर्वी उत्तर प्रदेश और बिहार के सबसे बड़का पर्व है।
और इस साथे साथे एकमात्र ऐसन पर्व है जिमे उगत और डूबत दोनों सूरज के पूजा कइल जाला और अर्घ दिहल जाला। सूरज भगवान के साथ है वहाँ के बहिन छठ मैया के पूजा लोग मान्यता और अपना बखौती मांगेला करेला। कुछ पौराणिक ग्रंथ में छठी मैया के सूरज भगवान के मयू मानल बा। उत्तर प्रदेश और बिहार के साथ है झारखंड, बंगाल, आसाम, नेपाल के तराई क्षेत्र और देश के उस सब इलाका जहाँ पुरवैया लोग बा छठ पूजा धूमधाम से कइल जाला। एकरा अलावा अमेरिका, ऑस्ट्रेलिया, खाड़ी देश, यूरोप और विश्व के अन्य भूभाग जहाँ पुरविया लोग बा छठ पूजा बड़ी श्रद्धा और प्रेम से करेला। क्षेत्रीय महात्म वाला त्योहार के बात होके तब भारत में मनाए जाए वाला इस सबसे बड़का त्योहार है। कहे में कोनो अतिशयोक्ति ना हुई, कहे कि एक करीब 25 करोड़ लोग मनावेला। छठ पूजा की शुरुआत के पौराणिक आधार त्रेता युग से मानल बा। पौराणिक कथा के अनुसार जब प्रभु श्री राम सीता मैया के साथे लंका से रावण वध करके अयोध्या वापस आईनी तब पूजा खातिर मुद्गल ऋषि के बुलावल गई और उनका कहला पर सीता मैया कार्तिक महीना के शुक्ल पक्ष के छठवां दिने सूर्य उपासना कैली। छठ पूजा हमेशा कार्तिक महीना के शुक्ल पक्ष के छठवां दिन ही कइल जाला। महाभारत काल में कर्ण के सूरज पूजा के वर्णन बा। एकरा अलावा जब पांडव लोग जुआ में अपन सब कुछ हार गए तब द्रौपदी के व्रत करे के जिक्र बा। एकरा अलावा और कई गो पौराणिक कथा बा जौना से ई बात साबित होला कि सूरज उपासना के छठ व्रत पुराना समय से चलत आवता। छठ के पूजा खरना से ही शुरू हो जाला, जेमे खीर पूरी बनेला और ये व्रती लोग परिवार के साथे खाला और फिर लौकी भात भी खाइल जाला। छठ के दिने महिला लोग उपवास रखेला। बहुत जगह पुरुष लोग भी व्रत और उपवास रखेला। छठी मैया के चढ़ावे खातिर गुजिया, ठेकुआ और खजूर मुख्य रूप से बनेला। तफल में केला, अमरूद, सेव, नारियल, नींबू, शरीफा, सिंघाड़ा, अमचक, मुरई, सुथनी, हल्दी, अदरक, ऊख, पान, सुपारी, कच्चा मूंगफली, अनन्नास, कोहड़ा, अरुई और बाकी के मौसमी फल मुख्य रूप से छठी मैया दीना शीस, छठी मैया दीना शीस। छठ घाट पर जाके सब प्रसादी छठी मैया के चढ़ावल जाला और डूबत सूरज के अर्घ दे के साझे खान की पूजा संपन्न होला। फिर भोरे सब बरतिया लोग छठ घाट पहुंच जाला और उगत सूरज के अर्घ दे के वर्ती लोग आपन उपास तुरेला। फिर छठी मैया के चढ़ल प्रसादी खाइल जाला। कोसी भराई छठ पूजा के एगो अहम हिस्सा है, जवन कौनो भगवती के पूरा भइला पर भराला, भा कौनो नया काम भइला पर। लोक आस्था के पर्व छठ हर साल आवेला और ये सबके जिंदगी के खुशी से सराबोर कर देला। तो बोली जय छठी मैया। छठी मैया तू अगनवा, मन में ललसा बहुत, मन में ललसा